हरि ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। ओम देवीं वागमनजन्तदेवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्द्रे समोर्जन्युहाना देववारस्मा नवदृष्टदैवो अयमुहूर्तस्मुहूर्तोऽस्तु यशिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयो संस्मरणार्थं तां सर्वतो जयमङ्गलं तदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवं स्मरामि। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र परार्थोत्तरः तत्र श्रीर्विजयोर्गोदर्ध्रुवामेन्द्रमधुरममा स्वते सकलकल्याणभाजनं यत्र जायते गुरुहस्तमजन्नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषामहमितलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराभवः तेषामिन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षः फालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमेधः सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्त्रासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायण नमोऽस्तुते। श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः वामहेश्वराभ्यां नमः वागीरथगर्भाभ्यां नमः देववन्दनाभ्यां नमः अरुन्धदेवशिष्ठाभ्यां नमः श्रीसीतारामाभ्यां नमः। सर्वेभ्यो महाजनेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव आचम्यात्। ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः ओम अथोक्षजाय नमः नारसिंहाय नमः स्थिराय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः उत्तिष्ठन्तु भूतविशाचाः ये ते भूमिभारकाः एतेषामविरोधेन ब्रह्मकर्म समारभे। प्राणायामे विनियोगः शुभाशुभयार्थं च शुभे शुभरे मुहूर्ते अत्र पृथिव्यां जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य वायव्योत्तरदेशे कृष्णागोदावरीयोर्मध्यदेशे कूरूरुग्रामे उमामहेश्वरस्वामिदेवालये समस्तदेवता ब्राह्मण हरिहरसन्निधौ ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे अस्मिन् वर्तमानं व्यावहारिकचान्द्रमानेन स्वस्ति श्रीशार्वर्णाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ अधिक आश्वयुजमासे शुक्लपक्षे पंचम्याम् इन्दुवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्ण एवं विशेषविशिष्टायां शुभृतौ श्रीपरमेश्वरमुद्दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थम् पवनमहर्षिगोत्रोद्भवस्य भट्टुमुक्कला वीरेशलिङ्गं नामधेयस्य धर्मपत्न्या विजयलक्ष्मीनामधेयायाः सपुत्रस्य विनीलनामधेयस्य सपुत्रिकस्य उत्तराभाद्रनक्षत्रे मीनराशौ जातायाः विनम्रानामधेयायाः अस्य कुमार्याः क्षेमस्थैर्यधैर्यविजयभयायुः आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विधा फलपुरुषार्थसिद्ध्यर्थम् श्री उमामहेश्वर स्वामी देवता अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थम श्री उमामहेश्वर स्वामी देवता अनुग्रह प्रसाद सिद्धि द्वारा अस्य कुमार्याः अस्मिन् भारतदेशे शीघ्रमेव उन्नत उद्योग प्राप्ति पूर्वकः शीघ्रमेव पाणिग्रहणाधिकारार्थं विवाहाधिकारार्थं विधायित्य नगन्यासपूर्वक रुद्रवाराभिषेचनं च करिष्ये तदङ्गकलशाराधनं करिष्ये कलशं गन्धपुष्पाक्षतेन अभ्यस्य कलहस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रसमाश्रितः मूले रत्रस्थितो ब्रह्मा मध्ये मातृणास्पदाः कुक्षोर्धागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो ह्यधर्मणः
अंगैषु सहिताः सर्वे कलशामसमाश्रिताः ॐ नागलशेषुधावति पवित्रे परिहस्ये उक्थे यज्ञेषु वर्धते आवो वायुं सर्वं विश्वाभूतानि यावः प्राणावः प्रशव आवो नमावो मृतमानः सम्राडावो विराडावस्तराडावश्चन्दावस्याभो ज्योतिर्विश्याभो यजोविश्याभ सत्यमाभः सर्वा देवता आवो भूर्भुवस्वराभो गंगे नदी चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलधे संसन्निधिं कावेरी तुंगभद्रा कृष्णवेणी गौतमी भागीरथी च विख्याताः पंचगंगा प्रदेशलाः आयान्तु श्री उमामहेश्वर स्वामी देवता अभिषेचनार्थं यजमानस्य दुर्दक्षेकारकाः कलशोरकेण पूजा द्रव्यान् सम्प्रोक्ष्य आत्मानं च सम्प्रोक्ष्य आदौ विधिविघ्नेन प्रथमाभ्यर्थं श्रीमहागणाधिपति प्रार्थनं करिष्ये ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा शृण्वन्नोतिभिः सेदधानम् श्रीमहागणाधिपतये नमः प्रार्थननमस्कारां समर्पयामि अथात्मानं शिवात्मानं श्रीरुद्ररूपं ध्यायेत् शुद्धस्फटिकसङ्काशुन्द्रनेत्रं पञ्चवक्त्रकं दशभुजकं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवकं श्रीरामचिह्नं नागं यज्ञोपवेदनं नागाभरणभूषितं व्याघ्रचर्मोत्तरीयकं कमण्डलवक्षसूत्रधर्मभयवरकर्कं शूलहस्तं कलन्तं कपिलजटिकं शिखामुख्योदधारणं वृषस्कन्धसमारूढ उमादेहादधारणम् अमृतेनामृतं मृष्टं दिव्यभोगसमन्वितं दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययं सर्वव्यापकमीशानमृतं वै विश्वरूपिणम् अथात्रदेवतास्थापयेत् प्रजनने ब्रह्मातिष्ठतो पादयोर्विष्णुस्तिष्ठतो हस्तयो हरस्तिष्ठतो बाह्वोरिन्द्रस्तिष्ठतो जठरे अग्निस्तिष्ठतो हृदये शिवस्तिष्ठतो कण्ठे वसवस्तिष्ठन्तो वक्त्रे सरस्वतीष्ठतो नासिकयोर्वायुस्तिष्ठतो नयनयोश्चन्द्रादित्यो तिष्ठेतां कर्णयोरश्नोतिष्ठेतां ललाटे रुद्रास्तिष्ठन्तो मूर्ध्न्यादित्यास्तिष्ठन्तो शिरसि महादेवस्तिष्ठतो शिखायां वामदेवस्तिष्ठतो पृष्ठे पिनाके तिष्ठतो प्रदर्शूरे तिष्ठतो पार्श्वयोः शिवाशङ्करो तिष्ठेतां सर्वतो वायुस्तिष्ठतो ततोऽग्निज्वालामालाः प्रवृतास्तिष्ठन्तो सर्वेष्वङ्गे सर्वा देवता यथा स्थानं तिष्ठन्तो मां रक्षन्तु मम यजमानवं रक्षन्तु ओम अग्निर्मे वाजिष्ठः हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि आयुर्मे प्राणेष्ठः प्राणो हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि स्थितः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि स्थितः मनो हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे स्थिताः श्रोत्रं हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतसि स्थिताः तेजो हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे स्थिता शरीरकं हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि ओषधवनस्पतयो मे लोमसि स्थिताः लोमान् हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि अर्जन् इन्द्रो मे कले स्थितः कनकं हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि स्थितः मूर्धा हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यो स्थितः मन्यहृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि स्थितः आत्मा हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि पुनर्म आत्मा पुनरायुरागादो पुनः प्राणः पुनराभूतमागादो वैश्वानरो रश्मिभिर्वादधानः अन्तस्तिष्ठत्तमतस्य गोपाः एवं यथा लिङ्गमङ्गार्थवस्या देवम् आत्मानं च प्रत्याराधयेत् आराधितो मनुष्येस्त्वं शुद्धैर्देवासुरादिभिः आराधयामभक्त्यात्मां मां गृहाण महेश्वरः ॐ स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजासारकं तावत् त्वं प्रीतिभावेन लिङ्गेऽस्मिन् सन्निधिं कुरु आवाहितो भव स्थापितो भव संहितो भव प्रवृद्धो भव अवबन्धितो भव प्रसीद प्रसीदा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं गुरुवार्कमिकबन्धनादुर्योर्मोक्षे यमामृतादो श्रीउमामहेश्वर स्वामिने नमः ध्यायामि ॐ सद्यो जातं प्रपद्यामद्यो जाताय वै नमो नमः पादयोः पाद्यं समर्पयामि भवे भवेनाय भवे भवस्तमां हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि भगवद्भवाय नमः मुखे आचमनीयं समर्पयामि वामदेवाय नमः स्नानं शम्भवे नमः ॐ आगोहिष्ठामयो भवस्तान ऊर्जे दधातनः महेरणाय रक्षसे योगश्रवतमोरधस्तस्य भालय देहनः
ज्योतिर्वमातरः तस्मान्नमो यस्य क्षयाय जन्मथा आपो जनयथा जनः वामदेवाय नमः श्री उमामहेश्वर स्वामिने नमः स्नानं समर्पयामि ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि श्रेष्ठाय नमः उपवीतं समर्पयामि रुद्राय नमः भस्मविलेपनं समर्पयामि कालाय नमः गन्धं समर्पयामि करविकरणाय नमः अक्षतान् समर्पयामि फलविकरणाय नमः बिल्वजलं समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि बलाय नमः श्री उमामहेश्वर स्वामिने नमः धूपमाघ्रापयामि बलाय नमः श्री उमामहेश्वर स्वामिने नमः धूपमाघ्रापयामि बलप्रमदनाय नमः श्री उमामहेश्वर स्वामिने नमः दीपं दर्शयामि सर्वभूतदमनाय नमः नैवेद्यं गायत्र्याभिः प्रोक्ष्या सत्यं वर्तेन परिषिञ्जामि उत्तमस्तु मृतो वस्त्रनमसि श्री उमामहेश्वर स्वामिने नमः वरदस्थापिता कदले फलनिवेदनर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा उपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा वदानाय स्वाहा समानाय स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि मनोन्मनाय शुद्ध आचमनीयं समर्पयामि मनोन्मनाय नमः ताम्बूलार्थे अक्षरान् समर्पयामि मङ्गलनीराजनम् ॐ अघोरेभ्यो रघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः श्री उमामहेश्वर स्वामिने नमः पार्वतीपदये हर हर महादेव ओं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर् ब्रह्मणोऽधिपतिर् ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवों श्री उमामहेश्वर स्वामिने नमः सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पांजलि समर्पयामि आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि भवन् देवं तर्पयामि शर्वन् देवं तर्पयामि ईशानं देवं तर्पयामि पशुं देवं तर्पयामि रुद्रं देवं तर्पयामि उग्रं देवं तर्पयामि भीमं देवं तर्पयामि महान्तं देवं तर्पयामि भवस्य देवस्य वत्यं तर्पयामि शर्वस्य देवस्य वत्यं तर्पयामि ईशानस्य देवस्य वत्यं तर्पयामि पशुदेवस्य वत्यं तर्पयामि रुद्रस्य देवस्य वत्यं तर्पयामि उग्रस्य देवस्य वत्यं तर्पयामि भीमस्य देवस्य वत्यं तर्पयामि महतो देवस्य वत्यं तर्पयामि तर्पयित्वा ॐ घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर् ब्रह्मणोऽधिपतिर् ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम् आशास्ते यज्ञमानोऽसौ आयुराशास्ते सुप्रजास्तमाशास्ते प्रजातमनस्यामाशास्ते उत्तरां देवयज्ञामाशास्ते भूयो हविष्करमाशास्ते दिव्यं धामाशास्ते विश्वं प्रियमाशास्ते यदनेन हविषाशास्ते तदस्यादतुभ्यानो तदस्मै देवाराधन्तां तदग्निर्देवो देवेभ्यो वनदे मयमग्निर्भानुषाः इष्टं च वीतं च उभेजनो द्यावा पृथिवी अगुंहरस्माराम् इहगतिर्वामस्येदं च नमो देवेभ्यः उत्तरदश्चण्डीश्वराय महाशिवनिर्माल्यं विसृज्य ह्रां नमः शिवाय ह्रीं नमः शिवायै अथ पञ्चामृतस्नानम् आप्यायस्वसमेजुने विश्वतः सोमवृष्णियं भवावायस्य सङ्गते श्री उमामहेश्वर स्वामिने नमः क्षीरेण स्नापयामि ॐ तदिक्रामन्नोकारुषं जिष्णोरश्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्रणायुपुंसितानिषदु श्री उमामहेश्वर स्वामिने नमः दध्नास्तपयामि ॐ शुक्रवसिद्ध्योतिरसितेजोऽसि देवोऽवस्तविदोत्पुनः तच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः श्री उमामहेश्वर स्वामिने नमः आद्येन स्तपयामि ॐ मधुवातारत
मधुषधि मधुमत्प्राप्तिवकुं नयः मधुद्योरस्त्वनः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः मधुना स्मरामि ॐ स्वादुपवस्तदिव्याजन्मने स्वादुरिन्द्राय स्वावेजनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वाजवे बृहस्पतये मधुमागुम् हराणाम्भियः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः शर्करया स्नपयामि गन्धोदकम् ॐ गन्धत्तारां दुराधर्षाणत्यपुष्टाङ्करीश्रीम् ईश्वरीकुं सर्वभूतानां तामिहो बह्वये श्रियं श्री उमामहेश्वरस्वामिने नमः गन्धोदकेन स्नपयामि भस्मोदकम् ॐ मानस्तोकेतनजेमाण आयुषिमानो कोशुमानो अश्वेषु ईरिषः वीरान्मानो रुद्रभामितो मधेरविष्पन्तो नमसा विधेमते श्री उमामहेश्वरस्वामिने नमः भस्मोदकेन स्नपयामि अक्षरोरकम् ॐ आजनेते पदाजने दूर्वा आरोहं पुष्पिनीः पदाश्च पुण्डरीकानि समुद्रस्य गृहाणि श्री उमामहेश्वरस्वामिने नमः अक्षरोरकेन स्नपयामि पुष्पोदकम् ॐ योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमातापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति श्री उमामहेश्वरस्वामिने नमः पुष्पोदकेन स्नपयामि ॐ मानो महान्तमदमानोर्भगं मानोक्षन्तमदमानोक्षिणं मानवदेहितरमोरमाजं भयामानस्तरो रुद्ररीशः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः बिल्वोदकेन स्नपयामि रुद्राक्षरोदकम् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षे यमामृतादो श्री उमामहेश्वरस्वामिने नमः रुद्राक्षरोदकेन स्नपयामि अधमलापकलशस्नानम् ॐ आपोहिष्ठामयोगुमस्तान ऊर्जेन जातना महेरणाय चक्षुषे यो वश्यवतमोरधस्तस्य भावजदेहनः कुलकीलिकमानरः तस्मारङ्गमामभो यस्य क्षया विजन्मथा आपो जनयथा जनः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः मलापकलशस्नानं समर्पयामि ओमस्य श्री रुद्राध्याय वैष्णवहानन्दस्य अघोर ऋषिः अनुष्टुप्छन्दः शङ्करशरमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषः स एष देव रुद्रो देवता अग्निकृतमनिष्ठकायागुम् एकरुद्राभिषेचने विनियोगः एका गायत्री छन्दः तिस्रोऽनुष्टुभः तिस्रः पङ्कजः सप्तानुष्टुभः देवगत्यो परमेश्वरी श्री साम्ब सदाशिव प्रसादध्यक्षे जटे विनियोगः ओम अग्निहोत्राग्ने विष्णाभ्यां नमः ओम दर्शवर्णमासाग्ने दर्जनेभ्यां नमः ओम चातुर्मास्याग्ने मध्यमाभ्यां नमः ओम नीरोढवशबन्धाग्ने आमिकाभ्यां नमः ओम ज्योतिष्ठोमाग्ने कृष्णिकाभ्यां नमः ओम सर्वगत्ताग्ने करतलकरपृष्ठाभ्यां नमः ओम अग्निहोत्राग्ने हृदयाय नमः ओम दर्शवर्णमासाग्ने शिरसे स्वाहा ओम चातुर्मास्याग्ने शिखायै वषडु ओम नीरोढवशबन्धाग्ने कवचाय ओम ज्योतिष्ठोमाग्ने नेत्रत्रयाय वौषडु ओम सर्वगत्ताग्ने अस्त्राय वडु बन्धाध्यानम् आपातानभस्तरान्दभवद्ब्रह्माण्डमाविस्मृत्योरिस्फाटिकलिङ्गमौलिविदधत्पूर्णेन्दुकान्तामृतैः हस्तमकान्तमेकमीशमनिशं रुद्रानुवाकाञ्जगन्ध्यायेन्दीप्सिरसिद्धयेन्द्रवदं विप्रोभिञ्चेक्षुम् ब्रह्माण्डव्याप्तदेहाभसदैर्मरुजाभासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाः कपर्दा कलितशिखलाश्चन्द्रकोदण्डहस्ताः रक्ष्या रुद्राक्षमाला सुरलितवपुषशाम्भवा मूर्तिभेदाः रुद्रा श्रीरुद्रसूक्तः प्रकटितविभवानः प्रयच्छन्त सौख्यम् शञ्च मे मयश्च मे प्रजञ्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविडञ्च मे जन्ताच मे धत्ताच मे क्षेमश्च मे धृश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे सीरञ्च मे लयश्च वदञ्च मे वदञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे भेनञ्च मे सोषाच मे सुगञ्च मे ओम शान्तिः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः ध्यायामि ओम सद्यो जातं प्रपद्यं यो जाताय वै नमो नमः पादयोः पाद्यं समर्पयामि भवे भवेनानि भवे भवस्मां हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि भगवद्भवाय नमः मुखे आचमनीयं समर्पयामि वामदेवाय नमः स्नानं शम्भवे नमः ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यवपुतो दैषवे नमः नमस्ते अस्तु धन्मने बाहुभ्यामुदते नमः
यातैः शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवा च भव्या यातवतया नो रुद्रमृगया याते रुद्रशिवा तनूरघोरा वामकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः यामिषं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरिध्वजाङ्गुरमाहिपुंसे पुरुषं जगरो शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावतामसि यथा नः सर्वमिज्जगरयक्ष्मगुं सुमनासतो अध्यमोदधि भक्ता प्रथमो दैव्योऽभिषगो अहेतुस्तु सर्वाण्यं भयन् सर्वाश्चर्यावधान्यः असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रस्सुमङ्गलः ये चेमागुं रुद्राभिरो दक्षिष्टा सहस्रशो वैशाखं हेडयीमहे असौ यो वसर्पदलीनग्रीवो विलोहितः उदैनं गोपादृशन्नरहार्यः उदैनं विश्वाभूतादृष्टो मृगयाजनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय वीषुषे अथो ये अस्ति सत्तारोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्मनस्मो भुजोरात्मयोत्स्यां याष्टदेहस्ति शवः पराता भगवो बता अवरत्य समस्तकं सहस्राक्षशते शुधे दिशेति हिल्यानां मुखा शिवो नस्तुमना भवा इत्यन्तरः कवर्तिनो विषं योगानवाकुम् उता अनेशं नस्येषव आघुरस्य निषङ्गधिः याते हेतुर्मेढुष्टमहस्ते बभूव ते धनुः कयास्मान् विश्वतस्त्व यक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्रायुधायानागदाय दुष्टरे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्मने परिते धन्मनो हेतिरस्मान् रणक्रविश्वरः अथो ये जिरिस्तवादे अस्मन्निधेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिवरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशान्तवतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां वतये नमो नमः सस्मिञ्जराय तुषीवदेवधीनां वतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीटिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विने क्षेत्राणां पतये नमो नमः सूराय हन्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाजजाय वृक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वाजवस्कृतायोषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दय देवतीनां पतये नमो नमः कृत्स्नदीताय भागवतसर्पणां पतये नमः ॐ नमः सहमानाय व्याजनां व्याजनीनां पतये नमो नमः कपुभाय शङ्गिनेस्तेनां पतये नमो नमो निशङ्गिनक्षुधिपते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चदेवनिवञ्चदेस्तायूनां पतये नमो नमो निचेरवे परिजनायारण्यानां पतये नमो नमः स्मृगाभिभ्यो विभागं सभ्यो विष्णुतां पतये नमो नमो शिवभ्यो नक्तं जलभुजः प्रगन्तानां पतये नमो नमः उष्णीशिने गिरिचराय कुलिञ्चानां पतये नमो नमः विषमभ्यो धनुभागिभ्यश्च वो नमो नमः आधनुभानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो श्रियभ्यश्च वो नमो नमो अस्यभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च जानेभ्यश्च वो नमो नमः सवर्भ्यो जागभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो धावभ्यश्च वो नमो नमः सभाभ्यस्तभावभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वभ्यश्च वो नमः ॐ नमः आम्याजनीभ्यो विविध्यन्तीभ्यश्च वो नमो नमः उग्राभ्यस्कृगुंहतेभ्यश्च वो नमो नमो वृक्षेभ्यो वृक्षवद्भ्यश्च वो नमो नमो प्रादेभ्यो प्राणवद्भ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो गुरुवेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महभ्याक्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमस्तेनाभ्यस्तेनादिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यस्सङ्ग्रहेतुभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो कृतकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मालेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः शिशुभ्यो धर्मकृभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्च वो नमो नमः श्वाभ्यश्च बलिभ्यश्च वो नमः ॐ नमः आम्याजनीभ्यो विविध्यन्ति ॐ नमो भवाय रुद्राय नमः शर्वाय पशुपतये नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय नमः कवर्धिने जव्यप्रकेशाय नमः सहस्राक्षाय शतधन्वमे च नमो गिरीशाय दिशिविष्टाय नमो मेढुष्टमादतेषु पते नमो ह्रस्वाय च वामनाय नमो बृहते च परिशीयसे नमो वृद्धाय च संवृद्धने नमो अग्र्याय च प्रथमाय नमः आशवे च जगाय नमः शीघ्र्याय च शीघ्राय नमः ऊर्व्याय च वस्मन्याय च
नमस्रोदस्यारदीप्यागदा ओम नमो ज्येष्ठारजगनिष्ठारज नमः पूर्वजाय परजाय नमो मध्यमाय प्रगल्भाय नमो निगम्याय बुद्धियाय नमः सोभ्याय प्रतिसर्याय नमो याम्याय क्षेम्याय नमः गुरुवर्याय कल्याय नमः श्लोक्याय साम्याय नमो मन्याय कक्ष्याय नमः श्रवाय प्रतिश्रवाय ओम नमः आशुधेनाय चाशुरथाय नमः शूराय चावगन्धते नमो गर्भिणे वरोधने नमो बिल्विने कवचने नमः श्रुताय श्रुतसेनाय ओम नमो दुन्दुभ्याय हन्याय नमो धृष्टवे प्रमृषाय नमो दूताय प्रहिताय नमो निशिङ्गिने चेदिमते नमस्तेक्ष्णे वेदा युधने नमस्तायुधाय त्रिदन्दने नमस्कृत्याय वत्स्याय नमः काट्याय नीत्याय नमः सूर्याय सरस्याय नमो नाट्याय मेषन्ताय ओम नमः गोप्याय भट्याय नमो वर्ष्याय नमो मेघ्याय विद्युत्याय नमः ईध्र्याय दत्याय नमो वात्याय रेष्म्याय नमो वास्तव्याय वास्तुवाय ओम नमः सोमाय रुद्राय नमस्ताम्राय रुणाय नमः शृंगाय पशुपतये नमः उग्राय भीमाय नमो अग्रे वधाय दूरे वधाय नमो हंसे हनीयसे नमो दक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शंभवे नमयोभवे नमः शंकराय नमस्काराय नमः शिवाय शिवकराय ओम नमस्तीर्च्याय घोर्याय नमः पार्याय भार्याय नमः प्रतरनाय चोत्तरनाय नमः आधार्याय लाभ्याय नमः शुष्ण्याय भेर्याय नमस्तिगत्याय प्रभाक्याय ओम नमः ईर्ण्याय प्रवक्ष्याय नमः दिगुंशिलाय दक्षजनाय नमः प्रवर्तिने वलस्तये नमो गोष्ठ्याय कृष्याय नमः स्थल्याय केत्याय नमः कार्याय हवरेष्ठाय नमो वैयाय वेष्ट्याय नमः पादं सत्याय जस्याय नमः शुष्याय हरित्याय नमो लोक्याय लोक्याय ओम नमः ऊर्व्याय सूर्याय नमः पर्याय वर्णशत्याय नमो गुरुमानाय धिधवेद नमः आख्यगते प्रख्यगते नमो वक्येभ्यो देवानागुमृतयेभ्यो नमो दक्षिणकेभ्यो नमो चन्द्रकेभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीमध्येभ्यः ओम द्रावेदं धरस्मरेद्रण्यलोहिना येषां पुरुषाणां येषां मधूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनां मधु याते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाः भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी नजानो मृजीवसे इमागं रुद्राय नमसे कवर्तिने क्षयत्तीराय प्रभरामहे मतिं यथा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्पं घामे अस्मिन्ननाजुनं प्रणानो रुद्रोत्तनो मयस्कृति क्षयत्तीराय नमसा विधेमते यच्छञ्जयोश्चमरुदायते विदातरस्यावरुद्रप्रणीतौ मानो महान्तमोदमानो अर्भकं मानवक्षन्तमोदमानोक्षितं मानो वधे पितरं मोदमातरं विजामानस्तनुवो रुद्रवीशः मानस्तोके जनये मानमायुषि मानो कोशमानोश्वेशवीशः वीरान् मानोरुद्रभावितमधेरविष्णुं दोरमसामिधेमदे आराप्ते गोघ्नमुतपोरुषघ्ने क्षयत्रीराय सुन्दमस्मेदेऽस्तु रक्षातनो अरजदेव ब्रोख्यधाय रक्षणमयक्षद्विवरुहाः स्तोहि श्रुतङ्गात्तसरञ्जुवानं मृगन्न भीमोपहत्नमुग्रं मृडानिरत्रे रुद्रस्तवानो अनियन्ते अस्मनिवसन्तु सेनाः हरिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तुपरित्तेषस्य तिरुमजरघायोः अवस्थिरामघवध्यस्तनश्वमेभस्तोकाय जनयाय मृणया मेढुष्टमशिवतमशिवो नस्तु मनाभव परमे वृक्षायुधं निधाय कृत्यं वसानमाजलपिनाकं बिभ्रताकैः दिगिरिदविलोहि नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रं हेतयोन्यमस्मन्दिववन्दताः सहस्राणि सहस्रधा बाहवस्तरहेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृधि सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्यां तेषां सहस्रयोजने वधन्मार्गनमसे अस्ति नमः किरणवेऽन्तरिक्षे भवाधि नीलग्रीवाश्रिगन्धाः शर्वाधाः क्षमाजनाः नीलग्रीवाश्रिगन्धारुगं रुद्रामश्रिताः ये वृक्षेषु रस्मिञ्जरा नीलग्रीवाविलोहिताः ये भूतानामधिपरयो विशिखासः कवर्तिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु विपदो जनानो ये पथान्तकरक्षय ऐलभृतायव्युधः ये तीर्थानि प्रजवन्ति सृगावन्तो निषङ्गिनः य एतावन्तश्च भोजातं सश्चरुषो रुद्राणि स्थिरे तेषां सहस्रयोजने वधन्मानन्मधे नमो रुद्रेभ्यो ये वृद्यान्येऽन्तरिक्षे ये विजयेषामन्नं वातो वर्षविषवस्तेभ्यो तजप्राचेतदक्षिणानि दक्षुरे चेतशोऽपि कीदशोऽस्तेभ्यो
नमस्ते नो मृडयं हृदयं विष्णोयष्टनोपेशनं भोजं मे दधामि ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षेयवामृतारो यो रुद्रो अग्नो यो अप्सयो ओषधीषु यो रुद्रो विश्वाभवना तस्मै रुद्राय नमो अस्तु एते सहस्रमणिनं पाशामृत्यो मध्याय हन्तरे तान् यज्ञस्य मायया सर्वदानमयजामहे मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थद्रोमाविषान्तकः एनान्नेनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदाशिवोम् अग्ना विष्णुध्वजोषधेवावर्धन्तवाङ्गिरः यम्मयैर्वाजे विरागणम् वाजिष्टमे पृथवष्टमे त्वजिष्टमे पृथिष्टमे धीजिष्टमे तुदिष्टमे धुरष्टमे द्रोविष्टमे श्रावष्टमे धुरष्टमे ज्योतिष्टमे सुष्टमे प्राणष्टमे प्राणः नमे ज्ञानष्टमे दुष्टमे जित्तञ्चमहाधीतञ्चमे वाक्तमे मनष्टमे चक्षुष्टमे श्रोत्रञ्चमे दक्षष्टमे परञ्चम ओजष्टमे सहस्रम आयुष्टमे जरातम आत्मानमे तदुष्टमे शर्वतमे पर्वतमे कालतमे स्थानतमे परोगुंधिनमे शरीरातमे ओम यैष्ठ्यञ्चमहाधिपत्यञ्चमे मन्युष्टमे भामष्टमे मष्टमे महष्टमे जयमाजमे महिमाजमे वरिमाजमे प्रतिमाजमे वर्ष्याजमे द्राहुयाजमे वृद्धञ्चमे वृद्धिष्टमे सत्यञ्चमे श्रद्धाचमे जगच्चा मेधनञ्चमे वृधष्टमे तिहिष्टमे क्रीडाचमे मोदष्टमे जातञ्चमे जनिष्यमानञ्चमे सोक्तञ्चमे सुवदञ्चमे वित्तञ्चमे वेद्यञ्चमे भूतञ्चमे भविष्यञ्चमे सुगञ्चमे सुवदञ्चमे रद्धञ्चमे रद्धिष्टमे गुप्तञ्चमे गुप्तिष्टमे मदिष्टमे सुमदिष्टमे ओम शुञ्चमे विजष्टमे विजञ्चमे कामष्टमे कामष्टमे सौमनसष्टमे भद्रञ्चमे श्रेयष्टमे वस्यष्टमे यशष्टमे भगष्टमे द्रवणञ्चमे यन्ताचमे दत्ताचमे क्षेमष्टमे दुदिष्टमे विष्टञ्चमे महष्टमे संविच्चमे ज्ञात्रञ्चमे सूष्टमे प्रसूष्टमे सीरञ्चमे लयष्टमे रतञ्चमे मृतञ्चमे यक्ष्मञ्चमे नामयच्चमे दीपादुष्टमे दीर्घायुत्वञ्चमे नमित्रञ्चमे भयञ्चमे सुगञ्चमे शेरञ्चमे सूषाचमे सुजनञ्चमे ओम ऊर्चमे सोमृताचमे पयष्टमे रथष्टमे घृतञ्चमे मधुचमे सग्भिष्टमे सवेदिष्टमे गृधिष्टमे वृष्टिष्टमे चैत्रञ्चमे औद्धृत्यञ्चमे प्रयष्टमे रायष्टमे पुष्टञ्चमे पुष्टिष्टमे विभुटमे प्रभुटमे बहुटमे भूजष्टमे पूर्णञ्चमे पूर्णञ्चमे क्षिष्टमे पूयवाष्टमे नञ्चमे क्षुष्टमे द्रेहिष्टमे जवाष्टमे माघाष्टमे जनाष्टमे मुद्गाष्टमे खल्वाष्टमे गोधूमाष्टमे मधुराष्टमे प्रजङ्गमष्टमे नवष्टमे श्यामागाष्टमे नीवाराष्टमे अष्टादमे मृत्तिकादमे गजष्टमे पर्वताष्टमे शिखराष्टमे वनस्पतयष्टमे हिरण्यञ्जमे जष्टमे सीधञ्चमे द्रविष्टमे श्यामञ्चमे लोहञ्चमे कृष्णमहाष्टमे दीर्घष्टमोषधयष्टमे कृष्णवत्स्यञ्चमे कृष्णवत्स्यञ्चमे ग्राम्याष्टमे पशव आरण्याष्टयज्ञेन कल्पन्तां वित्तञ्चमे वित्तिष्टमे भूतञ्चमे भूतिष्टमे पशुचमे वधरिष्टमे कर्मचमे शक्तिष्टमे अभ्यष्टमे एवष्टमे इदिष्टमे कविष्टमे अग्निष्टम इंद्रष्टमे सोमष्टमे इंद्रष्टमे सवितारमे इंद्रष्टमे सरस्वतीजमे इंद्रष्टमे पूषाटमे इंद्रष्टमे बृहस्पतिष्टमे इंद्रष्टमे मित्रष्टमे इंद्रष्टमे वरुणष्टमे इंद्रष्टमे कष्टाटमे इंद्रष्टमे धात्याटमे इंद्रष्टमे विष्णुष्टमे इंद्रष्टमे श्रोतमे इंद्रष्टमे वृतष्टमे इंद्रष्टमे विष्णेजमे देवा इंद्रष्टमे पृथिवीजमे इंद्रष्टमे अंतरिक्षन्तमे इंद्रष्टमे ज्यौष्टमे इंद्रष्टमे दिनष्टमे इंद्रष्टमे मूर्धाष्टमे इंद्रष्टमे प्रजापतिष्टमे इंद्रष्टमे ओम अगुंष्टमे रश्मिष्टमे राभ्यष्टमे ध्रुवदिष्टमे उपागुंष्टमे अंतर्यामष्टमे ऐन्द्रवायवष्टमे मैत्रावरुणष्टमे आश्वष्टमे प्रस्थानष्टमे शुक्रष्टमे मन्धेजमे आक्रजनष्टमे वैश्वदेवष्टमे ध्रुवष्टमे दैश्वानरष्टमरुद्रग्रहाष्टमे रुद्राज्ञाष्टमे इन्द्राग्नष्टमे वैश्वदेवष्टमे बृहस्पतिर्याष्टमे माहेन्द्रष्टमे आदित्यष्टमे सावित्रष्टमे सारस्वतष्टमे पौष्टष्टमे पात्रीवदष्टमे हारयोजनष्टमे ओम इधमष्टमे वरेष्टमे वेदिष्टमे जिष्ण्याष्टमे सुतष्टमे जवधाष्टमे ग्रावाष्टमे स्वरवष्टमो वरणाष्टमे दिशवनेजमे द्रोणकरदष्टमे वाजित्याष्टमे पूतभृक्षमाघमनीयष्टमाग्नीर्धञ्जमे हरिद्धान्तमे गृहाष्टमे शतष्टमे पुरोडाशाष्टमे प्रजलाष्टमे वृधष्टमे सगाकारष्टमे ओम अग्निष्टमे गर्भष्टमे त्वष्टमे सूर्यष्टमे प्राणष्टमे पृथिवीजमे जिष्टमे चिष्टमे द्यौष्टमे षट्वरे रङ्गवयो दिहष्टमे यज्ञेन कल्पन्तामृष्टमे सामटमे स्तोमष्टमे विष्टमे दीक्षाटमे स्तमष्टमृतष्टमे वृतञ्चमे होरात्रयोर्वृत्या बृहत्कृतन्धरेजमे यज्ञेन कल्पेनाम् ओम गर्भाष्टमे वत्साष्टमे त्रयोष्टमे प्रजवेजमे दित्यवाष्टमे दित्योहीजमे पञ्चाष्टमे पञ्चावीजमे
त्रिवत्सष्टमे त्रिवत्साष्टमे त्रियवाष्टमे त्रियोहितमे पष्ठवाष्टमे पष्ठौहितम उक्षाष्टमे वशाष्टमे दवष्टमे देहेष्टमे नष्टाष्टमे धेनुष्टम आयु यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां पानो यज्ञेन कल्पतां यानो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां श्रोत्रं यज्ञेन कल्पतां मनो यज्ञेन कल्पतां वाक् यज्ञेन कल्पतां आत्मा यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पताम् ओम एकादशमे द्विष्टमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकादशमे त्रयोदशमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकविंशतिमे त्रयोविंशतिमे पंचविंशतिमे सप्तविंशतिमे नवविंशतिमे एकत्रिंशतिमे त्रयस्त्रिंशतिमे चतुस्रष्टमे षोडशमे द्वादशमे षोडशमे त्रिंशतिमे चतुर्विंशतिमे अष्टाविंशतिमे द्वात्रिंशतिमे षट्त्रिंशतिमे चत्वारिंशतिमे चतुश्चत्वारिंशतिमे एकादशत्वारिंशतिमे एकादशप्रथमश्च द्विजश्च कृतश्च सुवश्च मूर्धादव्यष्ट्यां जायनष्ट्याद्यश्च भवनश्च ओम इडादेवहोरुजग्नेरुहस्पतिरुत्थावरामिषिगुं श्रीषद्विष्टे देवास्तोक्तवादपृथिवीमाधर्मामादिगुं सेर्मधुमनुष्येवरुजनिष्येवरुवक्ष्यामि मधुपतिष्यामनुदें देवेभ्यो वाचमुख्यासगुं श्रोषेण्यां मनुष्येभ्यस्तम्मा देवावन्दशोभायै विदरोरवरन्दो ओम शान्ति शान्ति शान्तिः ओम सहस्रशीर्षा पुरुषः ओम तत्संयोरामणीमहे तागुं यज्ञाय तागुं यज्ञमदये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वन्तिकादुभेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ओम शान्ति शान्ति शान्तिः ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपादो सभोमिं विश्वरो भूत्वा अत्यरिष्ठर्दशाङ्गुलं पुरुषजेवेदकं सर्वं यद्भूतं यच्च भवितं उदामृतत्वस्येषाणः हिरण्येनाजरोहति एतावानस्य महिमा अदोज्ञाय पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोद्भवदैपुरुषः पादोऽस्येहाभवात्मनः सर्वो विश्वं चक्रामरो शासनावसनेऽपि तस्मात् विराजजायता विराजो अधिपुरुषः स जातोऽत्यजित्स्यत पश्चाद्भो विमधोपरः यत्पुरुषेण हविषाणां देवायज्ञवतन्वदा असन्तोऽस्यासीराज्यं ग्रीष्मयुद्धशरद्भरिः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्ततमिदः कृताः देवायज्ञं तन्वानाः अबद्धं पुरुषं पशुं नैयज्ञं बर्हिषि प्रोक्षन्नो पुरुषं जातमग्रतः तेन देवायजन्ता साध्यारुषजे तस्मात् यज्ञात् सर्वहुतः संभृतं पशुराज्यं पशुव्यवस्थाविष्टक्रियमायज्ञानो आरण्यान् ग्राम्याश्चये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः रजस्सावायज्ञिरे छन्दावंसयज्ञिरे तस्मात् तेजस्तस्मादजायता तस्मादस्माजायन्ता येकेयो भयादतः गावो हयज्ञिरे तस्मात् जाता जावयः यत्पुरुषं यदधुः अजधाप्यकल्पयन् मुखन्निवस्य गौबाहु कावोरूपादाच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरूदरस्य यदवैश्यः अभ्यागं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो जायत मुखारन्द्रश्चाकृष्ट प्राणाद्वायुर्जायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्योसमवर्तन अभ्यां भूमिर्विश्रोत्राणादो तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमहस्तुभारे सर्वाणि रूपाणि वियत्यधीरः नामानि कृत्माभिवदमयदास्ते धारावदस्ताद्यमुराधः चक्रः प्रविद्वान् कृतिश्चरस्रः तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्थाय नाय विद्यते यज्ञेन यज्ञमेयन्तमेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हेनाकं महिमानि सृजन्ते यत्र पूर्वे साध्यासन्ति देवाः अभ्यस्तम्भोधः पृथिव्यैकसाच्च विश्वकर्मणस्ववर्तनाधि तस्य त्वष्टा विविधद्रूपपेति तत्पुरुषस्य विश्वमाचारमग्रे वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्च विगर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिं मरीचीनां परमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः आर्परि यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रजाय ब्राह्मणे रजं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे जलब्रुवन् यस्तैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा सर्वशे प्रीष्टते लक्ष्मीश्वरज्ञो अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अष्टरोग्यां
यस्यात्तम् इष्टं मनिषाना अमं मनिषाना सर्वं मनिषाना तच्छंयोरामणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातुभेषजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमनर्गामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गाविष्णं पुरुषाणाम् अश्वपूर्वां रथमभ्यां हस्तिनाथः प्रपोजनीं सृजन् देवी विपक्वये श्रीर्मा देवी युषतां कांसोऽस्मिरां हिरण्यप्राकारामार्द्रां चरन्तीं नृप्तां दर्पयन्तीं अदमेस्तनामत्वरणां कामिहो वक्वये श्रियं चन्द्रां प्रभासां युषसा क्रन्तीं श्रियं लोके देवयुष्टावधारां तां भक्तिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण स्थिरां तां शृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षाधमिवः तस्य फलान्यवधां दुमायान्तरायाश्च लक्ष्मीः उपैधुमान् देवसखः कीर्तिश्च वरनाथः प्रादुर्भूतोऽस्ति राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे शुद्धिमासावरां ज्येष्ठा लक्ष्मीर्णाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान्यत्र मे गृहादु गन्धद्वारां दुराधरुराज्यपुष्टाङ्गरीशिनीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो वक्वये श्रियं मनसः कामवाकोदिं वाचस्पत्यमधीमहि वशोनागुं रूपन्नस्य महेश्वरे श्रियतान्यशः तत्त्वमेव प्रजाभूतामिति सम्भवकर्तमा श्रियं बाधजने कुले मातरं पद्मावणीं आपस्त्रयन्तसिद्धानि क्रीडवशने गृहे निजदेवीं मातरं श्रियं बाधजने कुले आर्द्रां पुष्करणीं मुष्टिं सुवर्णां हेमार्णीं सूर्यां नटवयीं लक्ष्मीं जातवेदोभावः आर्द्रां यक्षरणीं यष्टिं दिङ्गलां पद्मावणीं चन्द्रां नटवयीं लक्ष्मीं जातवेदोभावः तां महावः जातवेदो लक्ष्मीमर्वगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभोदं गावो दास्योष्वानलिन्देयं पुरुषानहं महादेव्यै विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ जातवेदसे सुनवामसोपपदाति यदोदिरः दिरेरः सनः पर्षदति दुर्गान् विश्वानावेगसिन्धुं दलितात्यग्निः तावट्टिवर्णां तपसां चलन्तीं वैरोजनीं कर्मफलेषजुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः अग्ने त्वं पारजानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गान् विश्वा कोष्ठपृथिवे बहुरानवर्वे भवातो कायतनया यशय्यो विश्वार्णो दुर्गः जातवेदस्मिन् धौम्नधातादिरिदादिवर्षि अग्ने अत्रिवन्मनसाग्नानो अस्माकं गोभ्यभिलातनूनां रुदनादिरघुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात् सधस्थारो सनः परुषरति दुर्गान् विश्वाक्षावद्देवो अतिदलिताद्यग्निः प्रत्नोषगमीड्यो अध्वरेषु धनाच्चहोदानव्यश्वसत्सि स्वाञ्चाग्ने गणमं विप्रयस्तास्मभ्यं जतो भगवानयस्व गोर्भिर्यष्टमयजनिषिद्धन्तवेन्द्रविष्णोरणसञ्चरेम नाकस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवीं लोकयमादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात् ॐ यस्ते मन्यो विदद्वज्रसायकसः ओजः पुष्यति विश्वमानुषगो साख्यामरासमाजन्त्वया युजा सहस्रतेन सहसा सहस्रा मन्युरिन्द्रो मन्युरेवासदेवो मन्युर्हो रावणो जातवेदाः मन्युं विषयेतदेवानुशीर्याः पाहिनो मन्यो तपसा सजोषाः अभीः मन्यो तपसस्तरीयां तपसा युजा विजहि शत्रूनो अमित्रः पुत्रः तस्युहाजविश्वां सोम्याधरात्पन्नः त्वमिमन्योऽभिभूत्योजासजम्भोर्भामोऽभिमादिशाः विश्वजविषनिस्तः अस्मास्मोजात्मतनासुधैः अभागस्तन्नवपदे दोस्मितभक्त्वान् प्रजेनः अन्वामन्यो अक्रतुर्जिहीरां स्वादनोरुपलदेयाजमीः अयन्ते अस्मे किर्वाकुटिशीलस्तहुरे विश्वरायः मन्यो वज्रन्नभिमावारुत्साहनावरस्योन्दतवोऽध्यापे अभिप्रेहि रक्षितो भवामेधा वृत्रान्यजङ्घनावभूरि जोर्विजेधरुणं मध्वो अग्रमुभावां शुक्रतमाभिभावा पयामन्यो सरथमारुदन्तो हर्षमानास्वो धृष्यतामरुत्पः स्तिग्मेशभायुधा संशिशानाभिप्रजन् दुनरोऽग्निरूपा अग्निदिवमन्योऽतिशिरस्सहस्रसेनामेनस्तहुरे भूतयेधि हत्वायुरुद्रोऽन्विभजस्तवेधो जोगिमानोविरुधोऽलस्वा सहस्रमन्योऽभिमानिमस्मे रुजन्मृणन् प्रमृणन् प्रेहे शत्रोनो उग्रं देवायो नन्वारुद्रेमशीविषन्मयसे यत्नम् एकोपभूनामसंयवेदुतामिषं विषं युधये संधजाधि अकृतरुक्तया युजावयन्त्यवन्तं घोषं विदयाय गृह्महे द्विजेषरुदिन्द्र इवानावाब्रावोऽस्माकं मनियोऽधिमा भवेह
प्रजन्ते नाम सहुरे गणेम सरिद्वारम संयता बबोधा आभूत्या सहजा वज्रसायक सहोमृधर्ष्यतिहोत्तरं तत्त्वानो मन्यो सह मेध्ये महाधरस्य पुरोहोर संसृजे संसृष्टं धर्मभयं समागतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मनियो ध्येयन्तरामावयेषुत्रवःपराजितासो अपहरणयन्तां धन्वनाका धन्वनाजिञ्जये धन्वनादेव्रास्तपदो रजेम धनुष्यत्रो रमकामं धन्वना सर्वाः प्रतिशो रजेम आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत्प्रचोदयात् ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभृजत्राः श्रीरङ्गैस्तुष्टवागुंसस्तनूभिः यशेम देवहिरञ्जनायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 ॐ शन्नो मित्रश्चं वरुणः शन्नो भवत्पर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वरिष्यामि पदं वरिष्यामि सत्यं वरिष्यामि तन्मानवदु तद्वक्तारमवदु अवदु माम् अवदु वक्तारम् ॐ शान्तिः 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 ॐ नमो ब्रह्मणे नमो स्वर्गये नमः पृथिव्यै नमो ओषधीभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे वहते करोमि ॐ शान्तिः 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 ॐ आविर्गीर्भिर्जगतो न भूतमाप्यानि च हरिवो वर्धमानः यदा स्तोत्रं शोभनि गोत्रा रजासि भोजिष्ठभागोधते स्याम ब्रह्म प्रामादिस्मदन्नो मासीद् ॐ शान्तिः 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 ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव वामदेवाय नमः श्री उमामहेश्वर स्वामिने नमः स्नानं समर्पयामि वामदेवाय नमः स्नानं समर्पयामि श्री उमामहेश्वर स्वामिने नमः ज्येष्ठाय नमः वस्त्रं समर्पयामि श्रेष्ठाय नमः उपवीतं समर्पयामि रुद्राय नमः भस्मविलेपनं समर्पयामि रुद्राय नमः भस्मविलेपनं समर्पयामि कालाय नमः श्री उमामहेश्वर स्वामिने नमः गन्धं समर्पयामि कालाय नमः गन्धं समर्पयामि करविकरणाय नमः बिल्वदलां समर्पयामि ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं
त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् त्रिशाखैर्बिल्वपत्रैश्च अच्छिद्रैः कोमलैः शुभैः तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम् काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनम् प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम् दन्त्यश्वकोटिदानानि अश्वमेधशतानि च कोटिकन्यामहादानम् एकबिल्वं शिवार्पणम् दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् अज्ञानेन कृतं पापं ज्ञानेनापि कृतं तत्सर्वं नाशमयातु एकबिल्वं शिवार्पणं श्री उमामहेश्वरस्वामिने नमः बिल्वदलानि समर्पयामि ओम निधर्पतये नमः निधर्पतान्तकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः शर्वाय नमः शर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः जलाय नमः जललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्य सर्वलिङ्गत्वस्थापयति मन्त्रं पवित्रं श्री उमामहेश्वरस्वामिने नमः तिलाक्षरान् समर्पयामि ओम शिवाय नमः ओम महेश्वराय नमः ओम शंभवे नमः ओम पिनाकिने नमः ओम शशिशेखराय नमः ओम विरूपाक्षाय नमः ओम कवर्दिने नमः ओम नीललोहिताय नमः ओम शंकराय नमः ओम शूलपाणिने नमः ओम खड्गांगिने नमः ओम शिवविष्टाय नमः ओम अंबिकानाथाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम शर्वाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम शितिकंठाय नमः ओम शिवाप्रियाय नमः ओम उग्राय नमः ओम कपालिने नमः ओम कामारये नमः ओम अंधकासुरसूदनाय नमः ओम गंगाधराय नमः ओम ललाटाक्षाय नमः ओम कारकालाय नमः ओम ध्रुवानिधये नमः ओम धीमाय नमः ओम परशुहस्ताय नमः ओम मृगपालिने नमः ओम जटाधराय नमः ओम कैलासवासने नमः ओम कवचने नमः ओम कठोराय नमः ओम त्रिपुरान्तकाय नमः ओम वृषाङ्काय नमः ओम वृषभारूढाय नमः ओम भस्मोद्धूतविग्रहाय नमः ओम सामप्रियाय नमः ओम त्रयीमूर्तये नमः ओम अनीश्वराय नमः ओम त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः ओम भुवनेश्वराय नमः ओम परमेश्वराय नमः ओम तारकाय नमः ओम भवाय देवाय नमः ओम शर्वाय देवाय नमः ओम ईशानाय देवाय नमः ओम पशुपतये देवाय नमः ओम रुद्राय देवाय नमः ओम उग्राय देवाय नमः ओम धीमाय देवाय नमः ओम महते देवाय नमः ओम भवस्य देवस्य पत्न्यै नमः ओम शर्वस्य देवस्य पत्न्यै नमः ओम ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः ओम पशुपतेर्देवस्य पत्न्यै नमः ओम रुद्रस्य देवस्य पत्न्यै नमः ओम उग्रस्य देवस्य पत्न्यै नमः ओम भीमस्य देवस्य पत्न्यै नमः ओम महते देवस्य पत्न्यै नमः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः नानाविध परिमलपत्र पुष्पाणि समर्पयामि बलाय नमः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः धूपमाघ्रापयामि बलाय नमः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः धूपमाघ्रापयामि बलप्रमदनाय नमः श्री उमामहेश्वरस्वामिने नमः दीपं दर्शयामि सर्वभूत दमनाय नमः नैवेद्यम् नैवेद्यं गायत्र्याभिः प्रोक्ष्य त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवबन्धनां मृत्योर्मुक्षैवापदादौ रुद्राक्षमालिकां समर्पयामि ओम नमो हिरण्यवाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यमलयेन्द्रापदये उमापदये पशुपदये नमो नमः नमस्कारान् समर्पयामि ओम गायत्र्याभिः प्रोक्ष्य मध्ये मध्ये पानीयहृदयां शुद्ध आचमनीहृदयां नमः ताम्बूलार्थे अक्षतान् समर्पयामि मङ्गलनीराजनम्
ओम अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वदेवेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्रभूतिभ्यः श्री वामहेश्वरस्वामिने नमः कर्पूरनीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरम् आचमनीयं समर्पयामि नमस्करोमि हर नमः पार्वतीपदये हर हर महादेव श्री वामहेश्वरस्वामिने नमः ओम सत्यो जातं प्रवद्यामत्यो जाता नमो नमः भवे भवेनानि भवे भवस्वान् भगवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रवधनाय नमः सर्वभूतनमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवं श्रीवामहेश्वरस्वामिने नमः स्मरणदिव्य मन्त्रपुष्पाणि समर्पयामि आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि यस्य स्तुत्याय नामो क्रमः पूजां क्रियांशो गुणं सम्पूर्णाम्यां सत्यो मन्दिरमर्चितं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यत्पूजितं मयादेव परिपूर्णं सरस्वते अनेन लघुन्यासपूर्वकरुद्रवाराभिषेकेन भगवान् सर्वात्मकः श्री परमेश्वरार्पणमस्तु तत्सत्परब्रह्मार्पणमस्तु।